न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ म कोरोना फेर पसारे लगिस पांव। दुर्ग म आरटीपीसीआर टेस्ट म पांच लोगन मिलिस कोरोना संक्रमित। भिलाई सेक्टर 10, बोरसी, मिलपारा दुर्ग, ननकट्ठी अउ रायपुर नाका म कोरोना पॉजिटिव मिले ले मचिस हड़कंप। सक्ती बाराद्वार थाना क्षेत्र के खम्हरिया गांव म सीसी रोड निर्माण के काम के दौरान करंट के चपेट म आए ले तीन मजदूर के होइस मौत, जबकि दू मजदूर हे घायल। मिक्सर मशीन 11 केवी लाइन से टच होए ले होइस हादसा। कोरबा दर्री थाना इलाका के एनटीपीसी पावर प्लांट संयंत्र म होइस बड़का हादसा। 30 फीट ऊपर कूलिंग टावर ले गिर के मजदूर के होइस मौत। स्ट्रक्चर टूटे अउ एनटीपीसी मैनेजमेंट के बड़का लापरवाही ले होइस हादसा। फर्जी निश्चेतना विशेषज्ञ बन के लोगन के जान से खिलवाड़ करइया कथित डॉक्टर श्याम कोसले ल बलौदाबाजार कसडोल पुलिस करिस गिरफ्तार। आद्या हॉस्पिटल के डॉक्टर आरएस जोशी ह थाना म कराए रहिस शिकायत दर्ज। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र के संबलपुरी म गर्भवती महिला के लात घूंसा ले पिटाई अउ नवजात के हत्या मामला म पुलिस ह दू फरार आरोपी ल रायपुर ले करिस गिरफ्तार। लइकन के विवाद म महिला ऊपर करे रहिन हमला। भिलाई के हैंडबॉल प्लेयर के हावड़ा नदी म मिलिस लाश। गुवाहाटी म आयोजित हैंडबॉल प्रतियोगिता म शामिल होए भिलाई के चार खिलाड़ी होए रहिस रवाना, लेकिन गुवाहाटी पहुंचे ले पहिली सिराज कोलकाता ले होइस लापता। बीजापुर थाना मिरतुर क्षेत्र अंतर्गत सीएफ कैंप एटेपाल अउ सीएफ कैंप तिमेनार के बीच टेकरी म सड़क निर्माण कार्य म सुरक्षा ड्यूटी बर निकले जवान एपीसी विजय यादव प्रेशर आईईडी के चपेट म आके होइस शहीद। नक्सली मन घटना ल दिहिन अंजाम। सूरजपुर ओड़गी ब्लॉक के काला मांजन गांव म लकड़ी बीने जंगल गए तीन युवक ऊपर बाघ ह करिस हमला। हमला म एक युवक के होइस मौत, उहें दू लोगन बुरा तरह होइस घायल। बाघ ल लोगन करिस अधमरा। महंगा शौक पूरा करे बर नशा के कारोबार करइया महिला समेत छह आरोपी ल बिलासपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन के कब्जा ले 235 नग प्रतिबंधित कोडीन युक्त सिरप अउ कार स्कूटी करे गइस जब्त। भिलाई म होए पूनम गुप्ता सुसाइड केस के सब्बो आरोपी ल छावनी पुलिस करिस गिरफ्तार। एसपी के फटकार के बाद एक्शन मोड म आइस पुलिस। एके परिवार के छह आरोपी के खिलाफ करे गइस कार्रवाई। बता दन, प्रताड़ना ले तंग आके पूनम ह कर ले रहिस आत्महत्या। अंबिकापुर म बराती ले भरे बस अउ कार म होइस भिड़ंत। कार के उड़िस परखच्चा, उहें कार सवार पांच लोगन होइस घायल। घायल मन ल इलाज बर मेडिकल कॉलेज हॉस्पिटल म कराए गइस भर्ती। आदिवासी बाहुल्य सरगुजा के बतौली ब्लॉक के 10 ले जादा गांव म प्रस्तावित करोड़ों रुपया के प्रोजेक्ट मां कुदरगढ़ी एलुमिना रिफाइनरी प्लांट ल लेके हजारों ग्रामीण अपन जल, जंगल अउ जमीन के रक्षा बर प्लांट नइ लगे ल लेके पुरजोर विरोध करिन तेज। हाथ म तीर धनुष लेके ग्रामीण मन जमाइन डेरा। बालोद के रामदेव चौक म निर्माणाधीन मकान के तीसर मंजिल म लिफ्ट के काम के दौरान नीचे गिरिस दू मजदूर, एक के होइस दर्दनाक मौत, जबकि गंभीर रूप से घायल दूसर मजदूर अस्पताल म भर्ती। खैरागढ़ विधायक यशोदा वर्मा के बेटा प्रवीण वर्मा के होइस निधन। प्रवीण वर्मा एक महीना पहिली एक्सीडेंट म हो गे रहिस घायल। उपचार बर रायपुर के एक निजी अस्पताल म कराए गे रहिस भर्ती। उपचार के दौरान होइस मौत। जगदलपुर जाए के दौरान अनियंत्रित होके खाई म जा गिरे रहिस प्रवीण के कार। मुंगेली के सरगांव नगर म मुख्यमंत्री के आगमन ल लेके पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह कहिस के मुख्यमंत्री के आए ले नइ मिलिस कुछु फायदा। जनता मन होइस हताश अउ निराश। मुख्यमंत्री के संग जम्मो मंत्री मन के आए ले पूरा जनता ल क्षेत्र म करोड़ों के सौगात के रहिस उम्मीद, लेकिन सीएम के कुछु घोषणा नइ करे ले जनता मन नाराज होके गइन घर। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।